महादेव के लागो, देख। देख, देख। सांभळूच केरी छी। वा। पण म केऊ छू। हा। पण तू हुकारा देणो लागे। वा। तू हुकारा देणो लागे। देणो लागे। हा। तमार मुंड्या मार बोले काई ताकद छेनी। छे, छे। तम विचारीवंत छो। छो। तम ज्ञानी छो। हा। तम अज्ञानी छेनी। छे। हम तमार मुंड्या, तमार एक चप्पल वेतानी सेवा कररे छा। हा। हा, म तमार मुंड्या भजन्या छेनी। छे, छे, भजन्या छे। हमन भजन्या, हमन महाराज केरी बी छे। ओन महाराज को मत। ओन महाराज छेनी। ओन महाराज को मत। ओन महाराज केरी छेनी। पछ काई भीक मांग्या का काई? चालेल बेटा, चालेल। हॅलो भाऊ। तार नाम काई छे? कुणाल। कुणाल। राठोड। चव्हाण। सामत दादा। दळी कमरो सोजा दादा। ई बी चव्हाण छे। ई चव्हाण छे। तार भाऊ की? तार भाई लागे छु, हा? हा। कूचू। वा। पण होकरा जमा, तू चुकला होकरा। हा, म होकरा तुझी फक्त क म्हणा। क। महादेव काई कीदो, जंगलेर माई धरलेको डमरू बजाय, बजाय, बजाय। हा। जतरी पक्षी माळे माई बेठी वेरी ती से पक्षी वडगी। वडगी। मग तोता जकोण वो माळेर माई। वा। एक विणा काढ मेलो आणि विणा काढतानी विणा छोडगोन तोता वडगो। वा। तोता वडगो। वडगो। शाबास। आणि विणा जको माळेम मेलगो। शाबास। एक एकांतरे प्रिया पार्वती बेसगी, महादेव बेसगो। हा। आणि महादेव केरो ता केरो चुकला फक्त सामळ। आणि हुकारा द। आणि हुकारा द क लागो। वा। गणे केरो बाई महादेवेन। वा। अमर कथा कीदो सुरुवात। वा भाई वो। अरे बा दीदी। पार्वतीन महादेव अमर कथा केतू, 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 पार्वती हुकारा देरी वदन। ओ भाई वो। वात कशी वेगी? हा। हुकारा बाई। हुकारा देतू देतू ओई पार्वतीन। वा। निंद लागी जावो लागे, पण महादेव अमर कथान कीदो सुरुवात। वा भाई बोल। अमर कथा महादेव केरो छन, पार्वती हुकारा देतू, देतू, आज भी बोल क्या? हा। आपणी नानकी आपणी याडी साकी केती ती, हा। बाप साकी केतो तो, हा। आपण हुकारा देवा, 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 हा। होतच मोठी वार्ता। वा। जो पार्वती हुकारा दिनी, दिनी, दिनी होतच निंद लागी। लागी। हुकारा तो देन सुरुवात कीदी। वा। देतू, देतू निंद लागी, बोल बात कशी वेगी? शाबास। धने के ओई माळेमा। वा। एक पक्षी विणा वेतो माळेमा। वा भाई वो। विणा माईरो पिला हुआ। विणा माईरो पिला हुकारा देरो पार्वती जागे पर। वा। अन महादेव तो अमर कथान कीदो छ सुरुवात। वा भाई वो। पण हुकारा छेनी बिना। हा, पार्वती निंद लागी। वा। अन माळेम जो मिटरो विणा र, ओ विणा माई पिला पार्वती जागे हुकारा देन लागो। पार्वती, वा, सोगी, आज सांभळी। हा। आणि निंद लागी। लागी। निंद लागी, आज सांभळी निंद लागी। वा। आणि हुकारा ई महादेव जको अमर कथा केरो छ। हा। आणि मिटू जको हुकारा देरो छ, हुकारा। देरो। महादेवेन वाटरो पार्वती देरी छ, पार्वती। देरी छ। हुकारा तो मिटू देरो छ, मिटू। देरो छ। हम दे चाय ना? हा। हम दे चाय। सप्ताह करे थे नी महाराज ये। पार्वती गोडे बेटी महादेवेरे। हा। गोडे मुंडी टेकन आड पडी वेरी छ। पडी छ। हुकारा देतू देतू निंद लागी छ। लागी। मार मोठ्यानी मुच पूछो, मोठ्यानी। हाव। मोठा आपणे गोडे सवार को तो। हा? गोडे कोनी सवार को, पक्ती पक्ती। सांभळ रे। हा, मी तसे। मार मोठ्यानी किंग गोली मालम वेला तिथं काळी चुकला आहे। पण काही कोणी तिथे खर्च करी। मला ते ग्लास नाही आणत। ओ वाजले दे। इथंच कसं आहे? मार मोठाडी केली। हा। तू देर बसून जायची, पण तार देर बसून सांभळूच का? हा। पण तार मोडा नाही सुके दी कोणी खावा। वा। अहो, हानू किती ना तू वारू दे प्रोवीस। लाज वाटी कोणतं? काय करू तुझू? पण म काई करू? हा? मग काई करू? छोड यार, रोरी दे। तू ही गदडी पकडन धावलो सुरू कर दे रो। वटा तारी सासी गदडी पकडी दिनी। हा, के तार का? हा। पकडी दिनी मन केरी। लाडे का? बोल रे। गमे ती बोलू थोडा तू काई? अरे जोर से बोलत नी रो आपण मोठ्यानी। हूँ बोलू। मार मोठ्यानी केरी, हा सासी। लाडे का? वा। नानक्या पाणेमा दीदी वेलाती पाणा, बेटी बेटा खराये कराना, कोई बेटा जे जको कर लीजे, जे जको चले। जलमेती वेलामा मिलगे लडका। वाह। अब काई को? हा? नहीं करो। वजी को केनी बस। वतरा माई मार मोड़ा पाय। मार मोड़ा लच कशी। मार घरे लाग कशी दाबू। के दुच दाबू नी मग। मार मोड़ा लच कशी। अब लच कशी तो लच। मार मोड़ा लच तो मार मोड़ा परती आयो। मग देख ली तो मार मोड़ा। मन गदडी पकड मेली, मन केरी। लडका। वाह। सॉरी। म तो मार मोड़ा तन देख ली। तो मार मोटा रिंकू को। मोटी के चुप रहे। तो के दारो कोई मार मोड़ा बाबो के। तरी उजी जा कास कर रही हूँ। उजी को गेली। लडका। वाह। गामे गामे। वाह। ए ना जाय। मग मोठाणी कसं रे? मोठाणी लांब बोलत आलो ते। पण नाम ले जालो। हा, हा। मोडा पाय करन के जालो। मोडा पाय करन के तो नाम मोडा मनी झडपे वालो। वाह। का झडपे वालो तू के दिलो के? हा, बोले। आता ढावले ती पण दिवे जालो नी। वाह। एक एक बाई ढावलो लगा देसी आणि उडे। तमेन सोबो याडी। अरे, हा बा। एक एक बाई क्या लगा दिनी। जसे काम रोई ना रोई। हा। हा बा। तू केतो बाबा। आवत काय कु काल मार सासू। हा। मन तसे गो पकडून, तसे की जमाई गो पकडून सासू राव, તમાર सासू राव का? राव, राव, राव। राव बाई। काज बी हाव की नाही पछे? हानू कर। अरे वा, रे, तो जे महाराज स्टँड तू काय? कोणी मत नाही, नाही, सर। हानू कोणी हमार सासू मिलोई। हा। हमार सासू रोणो तो हूँ तसे कोण रोणे पे जाओ तो। हा। हमारे ले जा, ले जा। हा। एक एक रोण पेट तो कहीं यार, ये सवारे। हा। अरे, आणि घुमते। हा, बोटा नाही, रोणो, रोणो तो रोणो, हमार माथे भानु दस्ती रे। घुमते हम तो काही नाही महाराज मुंडो। एक एक बाई म्हणजे मुंडे, हम घुमते हम रोज कोणी कळे नाही, असं कोणी कळे। हा। ओ छोरा तो बाई म्हणजे हम देखलो, ओ हा। आपण कसे दस्ती में मिलो रे डोकरा। मार सासूबाई, आणि माथे प्रेम दस्ती होतो तर काय? वाह। सरकार चटको गदडी पकडली। पकडली। आणि मन कुकेरी। लडका। वाह। पारी लाडली ना। हा वा। एका काळा तो। वाह। एका काळेनी लडका। शाबास। काई केदी तोई। वाह। तारे पेटे। हा। गाल। ए, केरियाडी बलाडी रे, काय आहे बे? केरियाडी बलाडी रे, केरियाडी से। असं याडी उठा हात करतो। काय हात करतो, मी तार बेटा करतो। हा, धावत काय करतो? याडी बलाडी रे, याडी बलाडी। ये तो जज मेरे विचारो। हा? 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 अबे साहब, वो तू तुम्हार। हा। हा, हानू बेचो बेटा। हा। हा, नी, मा ढावलो चाललो, मारण मार सासू ढावलो चाललो छे। मारण मार सासू म्हणजे याडी, याडी। वाह। कोण छ बाई एवढी? एवढीच, एवढीच। मार सासू काय? हा। हा, मार साळेर जी याडी। मन केली। हा। आवो इथं से करो। हा। मार कन डोकरी रो, डोकरी केलो मार। हो, मार सासू केली। लडका। वाह। मारी लाडली ना एक कळा तो एक कळेनी लडका। काई के दिय तोई। वा। अरे पेटेमा घालना। शाबाश। समारथ। वा। करा रे लडका। लडका। माकन डोकरी होती, डोकरी के छोड़ा आई, छोड़ा आई कोनी। हा, हा। कुकु करी। अरे बापू, माई बोलायची रे तू। डोकरी रोरी नी रे। होई रे बिचारी। हा, डोकरी, कुठं एक एक डोकरी छोडाई नी। हा, हा। ते घरी आची बाबा। हा। एक बाई रोयला लागली तर दुसरं कुकु करायचं। मन केरी। लडका मारी लाडलीन एक कळ। कतरा सांभळू? हा? कतरा सांभळू? सांभळो, सांभळो। हा। आणि असो हात काढून डोकरी मेल दिनो, लेले न रेली घडी। चाल। आणि डोकरी केली मार सासू। लडका। वा। घरात आणि पलंग कावा को, गादी कावा को, सोफा कावा को, फ्रिज कावा को, म मार घरे सामने करन बेस को। वा। म मार घरे चुकन बेस के। अरे वा। लडका चालू। वा। उठो की कतरा सांभळे लडका, लडका। सांभळे, सांभळे। और बुलडोजर उठाई। लडका के देच, मग डोकरी रीती पलंग मार सासू, कणखीची मार सासू करी। बाई, म तार जमाई छे, यादी। अच्छा, अब पूछ को करा कर, कर। बाद में मार सासू फोन लगाई, बाबा कते छी जो, मामी घर पार्टी भाई। वाह। ई माला दिगा तोई। हा। ई बोले बात बोले। चलो, ठीक छ। अमर कथा सुरुवात करा। वाह। दे, भगवान दे। गणेश किशन राठोड। हमारे गणेश किशन राठोड। 11 रुपया। इंदु समती 11 रुपया बहुमान। आयुष गणेश राठोड। आयुष गणेश राठोड समती 11 रुपया बहुमान छ। आणि हमारे, हा, हमारे हरिभक्त परायण बालकवि राम महाराज, इंदु समती हमने न खरोखर, साकरा तांडेरो एक कौतुक करातो की कमी छ, राम महाराज समती 51 रुपया सुरुवात। हा। दिने जे बदले धन्यवाद। मुने आगेर कार्यक्रमेन सुरुवात। जना, हा, जना काही कच। हा। जीवनेर माई आतानी साधू संत परमात्मा ईच कच। हा, मिठू उकरा। हा? हा। हो, जे टाइमे पर, हा, मिठूर पिला उकरा देरो छ। हा। आणि महादेव तुको का अमर कथा सुरुवात कर मेलो छ। शाबास। पण अमर कथा सुरुवात करतो करतो, वाह, एके जागे पर महादेव अचानक पार्वती सामू देखन के लागो। हा। दने ग्या वई महादेवेना, वाह, बोले लागो पार्वतीना। वाह भाई बोल। सामळी काई अमर कथा। महादेव के लागो पार्वतीना। वाह। सामळी काई के लागो अमर कथाना। वाह भाई बोल। जनाला भारी बोले भगवान। काई किये मार मालक मना। वाह। करतानी पार्वती लबाड़ी बोली वो जागे पर। वाह भाई बोल। महादेव पूछे लागो। सामळी काई कला अमर कथा। वाह। पार्वती के लाग, हा, हा। बोली तो भांडच कला माटी। का? वाह। होकरा देच काई करन पूछोच कला गो, लबाड बोली तो भांडच। वाह। पार्वती लबाड बोल ना, हाव कला, सामळी कला तार अमर कथा। पण कसे वाटी तो मस्त वाटी कला। वाह। बस महादेव पूछो, मग को जो कोण डबल केची काई? वाह। हा। मग को जो कोण डबल केची काई? वाह। जना पार्वती के लाग, स्वामी, तीस करे निकला। हा, हा। करू निकला, म तार मालक छु, म करू नी। म भोळो छु। म समजान बोलून राव, मन क्या छु, टेन्शन मत लो तू। वाह। हा, म भोळो मन क्या छु, तू करी। स्वामी, बकम दने, लबाड तो बोलीच कोनी, पण आज केतुच कला। वाह। तार अमर कथा सांभळती सांभळती उकारा देती देती, म आज सांभळी कला। वाह। आणि आज मुचली घ्या। तू आज सांभळी। वाह। आणि आज नुरेगी केरीची। हा वा। आणि शेवटेला को हुकारा तो तू दिनीची तू। पार्वती के लाग, महादेव स्वामी। वाह। हुकारा म कोनी दिनी कला। तार आज अमर कथार लगस म दिनी। वाह। पण शेवटे लगस हुकारा म कोनी दिनी, आवडी वात केतेच महादेव स्वामी चिलाई। वाह। तू कोनी दिनी? हा, तो हुकारा दिनो। ये जगले माई डमरू बजात नाही तो पक्षी म दबात नाखो। वाह। ओ हुकारा कोण देरो, हुकारा कोण? देरो। महादेव रो। केती के लागो, तू तार जर सांभळेर मने म्हणर। हा। तू आज सांभळी दिनात मन केते रो की स्वामी मन नींद आरीच करन। हा। नेमका हमार अमर कथा कुण सांभळो विय? ए वेंडी अमर कथा जो संपूर्ण सांभळी दो अमर वे जावच के लागो। वाह। आवडी वात केतेच ध्यान रीस आयेन लगी महादेवेन। शाबास। रीस आवगी तलखन विशाल रूप लेन बेसगो। हा। स्वामी महादेव, पार्वती महादेव पगे पडगीच महादेवा। वाह। स्वामी, हा, आवडा क्रोध मत कर, आवडा क्रोध मत कर। कोनी, कोनी, मार आजे लगस मार अमर कथा कोई कोनी सांभळे ते। वाह। अमर कोई कोनी हुए ते। वो अमर कथा फक्त म तोन सांभळाय तो भी हट्ट मानी करतानी। वोई तू आधी वाटे पर मन नींद आवगी करन जर केते तो थाम देवा तो अमर कथान। परंतु वेंडी नींद आवगी तू सोगी, हुकारा दिनो छ, वो पक्षीन ढूंढेरो, वो पक्षीन ढूंढेरो। एक एक माळो तोडरो छ, एक एक माळो तोडरो छ। त्रिशूळेती एक एक माळो तोडतानी, हेच